आगै नै मर ले, पकड़ ले इसनै। मेरे बस की कोन्या। तो मेरे तो मार मूत देगा। और मैं पड़गी तो मन्नै कौन ठावैगा आड़ै? डट जा रे, एक तो या लुगाई भी इसी, यो कोटड़ा भी। के हो गया? बस हो गया, पाछा ही देंगे। बटका भर लिया आंगली का पहली। बुड़का भर लिया? तो पशु सै, इसनै बेरा सै। अच्छा। इसते तो मैं बेऔलाद्या रह जाणा तो ठीक था, वो टिंगर कोई काम का कोनी। इस काटड़े का छोह उस टिंगर पे क्यां तै तारै सै, इब उसने के कर दिया? अरे किमे करा ए तो कोनी, वो वर नै तो दोनों बाबू बेटा इस काटड़े नै पकड़ के दाब की झपदे ही दवाई दे द्यां। रहण दे। वो कह्या करै, मूस तै के जाए, बिल खोदेंगे। आ गया। हाँ, टेम का तो बैरी सै। इसे कोन भाई, माल मारी में सारा टोया है मैं तो। तन्नै 2 घंटे हो लिए, तू इब तक कोनी आ सका था घेर में के म्हारे रपिये कड़ै धरे सै ना, उस अलमारी में कुचरणी करण लाग्या रहेगा। कुचरणी के करूँ, वहाँ एक जूता कोन पाया, मसां सी यो टोया है। तेरे सिंगार पूरे कोनी हो भाई। न्यू देख। घर का काम कानी ध्यान दे लिए करे। न्यू देख ले, बाबूजी बन के कड़ै जावेगा। ये बात तो तन्ने तो कही थी, बाजार में चला जाइए, घर का सामान ले आइए। फिर चप्पलां में भी जा सके है, जूते पहनने जरूरी सै? अरे ब्याह शादी में पहन लिए। बे माता, ताती लू चालण लाग रही है, और लग पाए नहीं बढ़ जाएंगे। अरे तो लुआं में तो चप्पलां में ठीक सै, हवा लागेगी, जूते तो ऊं कोन सुहावैं आजकल। बाबू, मन्नै सुहावैं हैं। माँ, मेरा टेम खराब मत ना करे, चाल म्हारे रपिये काढ़ के दे दे। तू सही टाइम पै आ रहा सै, इस काटड़े के मुंह में दवाई गिरवा दे। अरे ठीक कह सै तेरी माँ, यो कोई दो मुंह मार लेगा, देख हाड लिकड़े इसके। बाबू, इसने बेच दे ना, के करेगा इसका? हाँ, सब क्यां नटी पा दे, अरे को दिन में यो झोटा छोड़ण जी हो जाएगा। हाँ, ये रखियो टमाटर, लोगां के उन्हाने करवा दियो। माँ, चाल नहीं करे। अरे चाल ल्यो। अरे दवाई तो दिवा जा। इनमें असर कोन्या करे इसका, बदमाश है यो। और बदमाश का इलाज होया करे जगह सर, जाए बेच दे इसने। अरे आजा भाई। शरीफ तू ही जाम्या सै, बदमाश तो तू सै, न्यू कोनी। दवाई दिवाई दूं, ध्यान मारी जागा। ला, ला, ला। किन जा देवर? ओहो भाभी, बाजार में जा हूँ, रसोई का सारा सामान सा पड़ रहा है। अरे एक उस म्हैंस खातर खल की बोरी लेणी है। अच्छा, फिर तो बाजार कानी जागा, मन्ने भी ले चाल। भाभी, कती राजी होके ले चालूं रे। फिर के करूं, स्कूटी ने लुगाई बिठाण की आदत ए कोनी। बैठे पाछे लुगाई आंगी बांगी चालण लग जाए है। तेरली ने के सर पर बिठा के लेके जाया करे? नू कह दे ना अक मन्ने लेके ही ना जाणी। इसी बात करण लाग री भाभी, कड़िया ने उस रांड ने बिठा के लेके जांदा ना, मैं तो एकला ही फिरी जाऊं हूँ। न्यू बता, के सामान ल्याओगी बाजार में तै? सामान ना ल्याती देवर, दवाई खत्म होगी। जांदा जांदा मैं सिविल में गेड़ दे र मन्ने दवाई ल्याणी है। एक बात बताऊंगा तने, मत ना ये नरे गोले खावे, सारे भीतर ले ने फूक देंगे। आई थी ना जद बरबंटा सी थी, अरे इब तेरी छिपकली ही बनती आण लाग रही सै। तो कैसा लफास खाऊं? जीण का जरिया ही और रह गया, गोली खा ली हूँ तो चाल पड़ू हूँ, नहीं तो खाट में पड़ी सिड़ूंगी किसे दिन। नरा देसी घी खा तू, नरा दूध पी, खर की झोटी लियाओ, कड़े बुढ़ी ढंड बांध रखी तमने, इसका दूध में भी किमे न किमे बीमारी पाओगी। तो ये बात आगे लफोसी है तो लावे ना, तू छोड़दा हो तो वा बता, नहीं मन्ने अड्डा लगे सड़की सड़ करता जाणा पड़ेगा। ना भाभी, देख, मेरे धोरै साधन रहे अर तने मेरे ती कही, अर फिर भी तू घिसड़दी घिसड़दी गाला में को जाओ, या बात तो कती नहीं मानण की। तू बैठ के दर्द नहीं, चाल चालांगे। न्यू तो मन्ने बेरा था, तू नाटै तो कोन्या। ये बात के, चाल सिविल में, पहला तन्ने गोली दवाई दुवाई की ल्याऊंगा। ठीक सै। घर का सामान तो पाछे ही ल्यावांगे, देखी जाएगी। आंदे आनी तो बस मैं आ जाऊंगी। क्यों मेरी छाती पे खड़ा हो रहा सै? इस घेर में और भी कोई काम होगा? अरे मैं के काम करूंगा? देख ले, भले का जमाना कोनी, मैं न्यू सोचूं यो तासड़ा ठुआ दिए। जब तासी खेलण लिकड़िया ना, उरा किलकी मार की मर्जी, कोई कोन ठुआनिया। वो डांगरां ने पाणी पिया दे, ठीक सै, सुधा जुतिया सिर पर ना चढ़े रहा कर। यो गोबर घाल ले, यो ताहड़ा जांगा ठुआ, गेर की गोबर और फिर प्या दिए। मेरी बाट देखा उड़ा प्रेस में। अच्छा, पहले मैं गोबर घालूं और फिर मैं पाणी पियाऊं। क्यों, सारे कामां का ठेका मन्ने ठा रख्या सै के? तो डांगरा नौकर लाग रही सै इस घर की मैं। डांगरा ने काम तो करेगी। बता दे, वो कड़ा घाल ले। कौन है? तेरा बेटा, बिगानी लुगाइयां ने बिठा के ले गया स्कूटी पे। यो कौन सा मतलब होया? बिगानी किसने बिठा ली? वा ममता थी बाबू, तने कोनी बेरा। मन्ने पूछ्या नहीं, जद न्यू बोल्या मैं तो एकला ही जाऊंगा। ये तो बाजार में गया सै, उसने कोई काम होगा, अकेली बिठा ली होगी, पड़ोसियां ने ले जाए घर से। क्यां तै ले जाओ, बतांदा भी कोनी मन्ने, मन्ने तो कोई बात में रोण लग गया। अगर वो स्कूटी पे बैठ गई तो के खा गई और काम में जाती होगी, रोण लाग गए बातां में। इस दिमाग ने सुधार ले। जे काम है नी उसने, तो आपके धणी ने लेके जाओ। धणी घरां नी है तो पैदल जाओ, वो अड्डा रहा, वे बस रही, उसका के मतलब बिगाना आदमी के लिए बैठ के जावे? ये तो के बात होगी, के छोटी छोटी बातां पर लड़ाई करण लाग रही सै? अच्छा। 2 घंटे में तो वो लिकड़ के गए सै, तू कलेश कर दे। तने छोटी मोटी बात लागदी होगी, एक तो नी उसने आगे समझा दी भी माँ, आइन दिन पाछे किसी लुगाई ने नहीं बिठा लेगा पीछे। जुल्म हो गया भाई। ए बेबे, समझा देवांगे, तू थोड़ा सिला करके खा ले। सिला करके खा ले, हर गलती में पर्दा गेरण की सोचो, फद्दू सूं मैं। ए, मैं किते ना पर्दा गेर दी, मैं किमे ना कुछ कहंदी। जब कह तो दी समझा दूंगी, सिर फोड़ दे मेरा इब। जे सही होंदी नी, न्यू कहंदी ना उसने कोनी बिठाणा था। देख ले, बेकाम का रोला इस घर में चल, इस बहू को ने ठुआ लिए, मैं तो जा सूं थारी पचरोले कोन सामने। हाँ, तो लिकड़ जाओ, आपने तो लिकड़न से मतलब सै। लुगाई, लुगाई के गैल जाया करे, न्यू देख जे नी कोई आदमी जाण लाग रहा, फट रोकेगी। हाय बदमाश वा तो। ए बेबे, किसे के ऊपर इल्जाम ना धरया करे, आंगली ना ठाया करे, के बेरा के काम हो। हाँ, सारे काम तो हमें साधोगे, थारे बिना तो कोई काम ही कोनी पूरा हुआ है। कोनी बिठावेगा आगे तै, बस नुए कुहाणा चाहवै थी ने, हाँ। टाल मार देगी। मैं कह दूंगी उसने। कह दिए और समझा दिए बढ़िया तरियां। ए बेबे, समझा दूंगी। ये तो तासड़ा ठुआ के जाइए बुआ इबे। इबे के तो निकाल लिया, बतेरे काम आवे, वखरू रुक्का मार दिए। ठीक सै, मार दूंगी रुक्का। एक तो यो, पहले नपुत्ती रांड के जाओ है, कदे घर में टिकेगा के ना टिकेगा, ले सै पूंछा ठा के भाज ले सै। अरे एक या पटमेली, मेरे तो समझ नहीं आंदा, घर का नाश जा रह सकती। घाल दो गोबर ही। ताई, के करण लाग रहे हो? आजा बेटी, किमे ना करते, न्यू सोचा आलू का साग बना लूं, ये चीरे थे। अच्छा। ले बेटी, ये ले जी भीतर। मैं कहूँ थी, प्रदीप किन्ने जा रहा है? के बात होगी? बात के होगी, एक बार खेत में भेजणा था, ज्वार बीज आवे। क्या खातर? तेरा नौकर लग रहा वो? हाँ, नौकर आली इसमें के बात होवे थी, म्हारे घरां कोई भी कोनी था। अर ट्रैक्टर आला खेत में आण लाग रहा, मैं सोची प्रदीप होगा घरां, उसे ने कह दूं। गाम राम में और भी होगा कोई, उसने भेज देंदी, कहियो ये पावे तने। चंपा, जो टाबर कह्या लाग जे ने, उसे ने काम की कहे जाया करे। हाँ, हाँ, पूरा फायदा ठाणा चाहिए। जाणू तेरी नियत ना मैं, जिसी भी है तू। आए, के बोलण लाग रही सै? घर ना है कि न्यू बेइज्जती करा करे के? क्या खातर है? उड़ ठा गया, सीधी घर ना आगी। इसका लोग है वो सीधी होया। बावली हो रही सै के? चंपा, के बोलण लाग रही है? मेरा तो बालका बरगा है वो, तू इसी घटिया सोच क्या ते रखे है? रहण दे, रहण दे, कोई काम हो, प्रदीप, प्रदीप, बाहर जाओगी तो उसके गेला बैठ के जाएगी, किते जाना हो, आना हो, सब दिन उसने पूछे जाएगी, क्यों? ताई, की हो रहा है इसके? ये कुछ ना हो रहा, वो ही तो जा रहे सै बेटी बाहर, और जब आ जाएगा ना तो घर कानी भेज दूं। हाँ, हाँ, तू तो भेज ही देगी, मैं जाण दूंगी, बतेरे दिन देख ली बाट थारी। आए चंपा, तू इसी दिखा तो कोनी थी बेबे, जिसा तू व्यवहार करण लाग रही है। इसी थी कोनी मैं, थारा बरगियां ना बना दी, उसती मैं कोई काम कह दूं, फट दणी नाट जाएगा, और तेरा बरगी एक बार रुक्का मारेगी, भज्जा जावेगा। पागल हो रही सै के? हम तो तेरे काम ने भी ना नाटते, अब उसका काम ना करिए तो पड़ोस का नाटे क्यूकर जाओगा? बस रहण दे, तने भी अच्छी ढाल जाणगी भी माँ, हैं? फट दणी तने हाँ भर ली, आंदे ओड़े घाल दूंगी, क्यों? क्या खातर है? ए बेटी, गलती होगी मेरे ते तो। म्हारा घर में काम कोनी किमे? ए चंपा, रहण दे बेबे, ना घालिए, हम तो म्हारा काम आप कर लिया। कर लिया कर, स्यान कोनी करती तू। कोई बात ना। देखी नहीं इसी। मरोड़ और देख ले दुनिया की। आई, न्यू बोल्या करे के घर ना आए होए माणस ती। पां ठा के इतनी दूर तो आई थी, और तने 1 मिनट में जात पीट दी उसकी। जद बात और ढाल बन जाएगी ना, जद रोओगे तम, जद कहण लाग रही हूँ, उनका घरां आना जाना छुटा दियो। पहले तो या बाहर टोक्या करदी, आज घर ने भी आ ली। ए बेबे, साग तेरा चीर दिया सै, वो बना ले और काबू कर ले अपने ने, किसे ने किते काम ना जाण दिए। तो कोनी जाण दियो, ना हम किसे का मांगण जांदे, ना किसे ने घर ना बुलांदे, यो कौन सा मतलब होया? ठीक सै बेबे। ठीक सै। आज तो बेटा की मेर लेवे सै, तड़के घर उजड़ जाएगा नी, खुदे कहवेगी, जब तो आदमी काबू कोनी करे गया, ई मैं काबू करूं, जै इन्ने बुरा लागे। ला, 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 ला। अरे, कड़े मुंह उठा के भाज्या जाण लाग रहा सै, माँ कोनी दिखदी तन्ने? माँ, तू तेरी होकी में चूर हो रही। फेर होकी में चूर हो रही तो, इसका मतलब माँ तो बोलना ही बंद कर देगा। माँ, मैं बोलूंगा, खामखा यो मजा खराब हो जाएगा। किमे मजा खराब ना होवे, मन्ने तेरे ते बात करनी सै। बोल। अरे, तू इस बहू की क्यों गैल दबा रहा सै? कौन सी की? कौन सी की? इसे कितनी ले रहा सै भाई? ओहो मेरी माँ, समझी नहीं बात ने। म्हारे गाम में जो बहू आ रही है, वो तो सब दे गाम की बहू सै, बहू ए कही जांगी। घर आली की बात करे है कि बाहर आलियां की बात करे है? तेरे इसे लीतरे मारूंगी, घर आली की बात करण लाग रही सूं मैं। अर मेरी बात सुण ले, ये बाहर आला के जो काम साधता हांडै है ना, ये बंद कर दे, ना तेरा तो काम साधना होगा अर तेरी घर आली जांदी रहेगी। ओहो माँ, किसी बात करण लाग रही है, कड़ै वाला उसनै मैं धमका दूंगा इब्बे। एक बात माँ, कोई काम की कह दे, उसके काम नै कुकर नाट जाऊं मैं। अच्छा, अर इसके काम नै तू बड़दे नाट जावे, क्या खातर? अगली न्यू कहवै थी मन्नै सवेरे लेके चल बाजार में, तो क्यों कोनी ले गया? मैं नाटूं सूं, तेरा बाबू नाटे सै या और कोई नाटे सै? ओहो माँ, ब्रेक भी मारया कर, तेरे तो बैठणे कोनी। बेरा है, बाजार में कोनी जावै थी यार, या रांड न्यू कहवै थी, 2-3 घंटे में अपणे घर नै जा आऊंगी अर रांधण की सामान ले आवांगे, नरी खर्चा का काम करवावै रे। तो के पटमेली आगी थी, जा आंदी। न्यू कह्या करै के बेटी नै पीहर भेजो, कोई थोड़ी सी उम्र बढ़ेगी ना, आपे आप पीहर तै मुंह छूट जाया करै, ज्यूकर के मेरा छूट गया। तेरा तो आपे छूट गया, ना तो मेरा मामा जिंदा, ना मेरी मामी। इब वो भतीजे जी हों, तन्नै कौण परोला पकड़ावै था? या ए तो बात कहूँ सूं, जब तक माँ बाप बैठे हैं, जब तक जावेगी बहू, बाद में इसका घर लाग जाएगा, या क्यों जावेगी? इसनै मेरा 500-700 का खर्चा करवाणा था, 100-200 के तो मन्नै केले लेके जाणे पड़े, इसकी माँ 20 रुपये पकड़ावै रै मन्नै। भाई, मैं दे देंदी तन्नै वे 100-200 रुपये। तो इन होता के काम है? काम यो सै, उस पर ध्यान दे ले, समझ में आई बात? मैं ना चाहती भाई, अक मेरे रहते हुए यो घर उजड़े, मेरे मरने के बाद इस ढूंढ में आग लगा दी। माँ, इसी किम्मे बात कोनी है, मैं कोई गलत काम नहीं करता हूँ। कोई और काम की बात हो ना, वा बता, नहीं तो मैं जाऊँ। अरे काम तो यो था, एक तो वा तेरी भाभी ममता आई थी, वा न्यू कहवै थी म्हारे खेत में ज्वार भिजवाया होगा। अच्छा माँ, ममता भाभी आई थी, ईब गया। चल आ जाइए भाई, रोटी तो खा ले। ना माँ, भाभी देख उरै तै आई सै, अर मैं पूछूं नी गा उड़ै तो फिर काम का तो नाश ए हो गया, फिर खावांगे माँ। समझ में ना आंदी, यो छोरा घर के काम करदियां नै तो रोए जावे, बाहर का कोई काम बता दो, पटदणे सी भाज्या जावैगा। इसा के इसनै अवार्ड चाहिए है? समझ तै परे हो रहा सै भाई मेरा सौदा, के चाल रहा, के ना चाल रहा। भाभी। हाँ। बीज तो ठीक सै? बीज तो ठीक सै, पर सुथरी ढाल बुहारा करवा के आइए, कदे सूखा में गेर दे अर ज्वार जामे ही नी। भाभी, एक नंबर का गच बुहारा करवा के आऊंगा। थारे बुढ़ला नै भी कोनी बोई होगी इसी ज्वार जामेगी एक एक दाणा। बीज तो एक पड़ेगा अर दो गुंडे लिकड़ेंगे। हाय, मैं तन्नै नाटी थी नी, थारे गन्ना ना बुलाइए। अर तू, तन्नै नाटी थी इनके गन्ना ना आइए, क्या हाथ रहा है? नाटी थी? हाँ। अरे तू तो तेरे का काम में लिकड़ना बंद करवा दे, न्यू थोड़ी काम चलेगा। बड़ी बकवास ना करे, खुद का खेत संभाल ले, भिजवा दूंगी इनकी ज्वार तन्नै। अरे फिर आपणे तो बो रखी सै, आपणे तो बाढ़ आली हो जाए एको दिन में। फिर काट के कोनी ल्यांदा तू ज्वार? तो फिर, अरे हो तो जाण दे उसनै। तन्नै इसका ठेका ले रख्या के? पहले तो मन्नै इस बात का जवाब दे दे। अरे ठेका कोनी ले रख्या, एक दूसरा का माणस काम आए जा करे। बता इस घर नै कौण संभालणिया सै? अर वो खेत न्यू खाली पड़्या सै, पड़ोस का काम हो गया। फिर न्यू करे, तू इसे घर में रह ले, वो तो मैं संभाल लूंगी, इसनै भी सहायता मिल जाएगी अर इसका ढूंढ भी बस जाएगा। चंपा, किसी बावली बावली बात करण लाग रही है। माड़ी सी बात थी, तन्नै तो बात का बतंगड़ बना दिया। तू तो रहने दे नकटी, तेरै तो शर्म रह रही है कोनी। ओड़ै कितनी सुणाई थी, फिर भी तू ढूंढ उजाड़ण नै तुल रही है म्हारा। भाभी, तन्नै कहण की किमे जरूरत कोनी है, तो रांड कै मार के बरछी घेटी में अर इस कट्टा में घाल दूंगा। अच्छा, इस खातर तू मन्नै इस कट्टा में घालैगा, वो भी काट के? काट, काट, तेरे स्यामी खड़ी हूँ, काट। देख रहा, धक्का तो आफत गल में घालण लाग री, तो काम करण दे मन्नै, ट्रैक्टर आला बाट देखै। छोड़, कोनी जाणा। प्रदीप, रहण दे, मैं मेरा काम आप चला लूंगी, थम थारे घर में रोला ना करो। भाभी, किसा रोला था? रांड की तो नीत खराब हो रही थी, आपनै तो काम करणा कोनी यार, चैन तै रहणा नहीं यार, ना या उरै रहण दे, तो उरै मर ले, काम की बात है। जे तू सही लुगाई है नी, तो उरै समझिए, नी ढूंढ उजाड़ देगी तू म्हारा। लुगाई तो मैं सही ए हूँ, पर तेरी सोच खराब हो रही है। मेरी सोच खराब हो रही है? मेरी सोच ठीक करेगी तू, हैं? ठीक, ठीक रही जागी। जो खड़्या ही नहीं दिखे, वो पड़्या घणा दिखेगा। ए तन्नै तेरे लोग पे विश्वास कोनी, तू किसी लुगाई है? अरे बता मेरे सिमेट रे, तन्नै सोचण की जरूरत कोनी, ना तन्नै कहण की जरूरत। अरे ठीक है? अरे डट जा, हाथ जोड़ूं, पाँव पकड़ूं, म्हारी 70 साल की पुराणी लिहाज लाग री तू खोण। मैं तो खोऊंगी, तन्नै मेरे गेले ढूंढ बसाणा है, ना कि इसके गेले। चल घरां। अरे तेरे एकली गेले कुकर काम चलेगा? गाम राम में आए जाए बिना कुकर सरेगा? तड़कै मन्नै भी किसे की जरूरत पड़ेगी। क्यां की जरूरत पड़ेगी? मैं हूँ, झोटा बरगी तेरे कने खड़ी हूँ, चल घरां। हाँ, वो नाका लिकड़ जे खेत का, उसमें तो कट्टा भरया कोनी जांदा। तो कर ले कोई मर्जी, मैं भरूंगी तेरा कट्टा, चल, चल। हद हो गई भाई, गूठा मान लुगाई सै। या ओड़ बड़े माणस के बल में ना आ रही, आप्पे मरे स्वर्ग दिखे। किसे दूसरे भरोसे थोड़ी ना काम चाल्या करे। सरक ले बे, पाछे पैर ना दाबे। के गाल में गोरेली काढ़ के ली है? क्यों? के रोला सै? कोई तो शांति तै आ जाया करो घरी। बाबू, इतनी बार कह दिया, इसने समझा लियो, फिर उस ममता के घरां गया। बाबू, एक बात बता दे, धरती सूखगी उनकी, अर ट्रैक्टर आला धोरै फोन भी मन्नै करया था, वो बेचारा ओड़ै खेत में बात पे देखण लाग रह्या, बता जुआर कोनी बिजवाणी के? अरे तो तैं उनका ठेका ले राख्या सै के? दूसरे की खातर आपका घर नहीं उजाड़े करें सैं। बाबू, कितने घर उजड़ गया, मैं नशा नहीं करता, किमे गलत राह पे नहीं चल रहा, न्यू बता किसे काम अटक रहा, वो काम मैं करवा दूं हूं तो किमे दिक्कत सै के? भाई, जिस भलाई तै बुराई मिलती हो ना, वो काम छोड़ देणा चाहिए। हाँ, है, लोगां के पेट पालने ओट राखे इसने, जी घरां लुगाई भूखा पेट बैठी रहो। अबे मैं तो तेरे कै न्यू भी कह देगी, अगर तेरे माँ बाप वही सेवा पाणी ना करें तो भी ना बोले, फेर रे। तो भाई घर बसाणा सै, छोड़ दिए। ना, ना, इसी बात कोनी माँ, धक्का तै बर्तन ना पलटा तू। अरे के बात है, माँ बाप तै पड़ोसियां बराबर लगा लिए के? म्हारी खातर क्यों कहवै थी या बहू? बाबू, जिसका दिमाग एक बार रास्ता भटक जाया करे ना, वो कहण आला किम्मे भी कह सके है। आज ये इस बात का खूंटा गाड़ लाग री, तड़कै इस बात का पक्का खूंटा गड़े गड़े। फेर के करोगे तम, न्यू बता दो। भाई, किम्मे कोनी करां, हम न्यारी पो के खा लेवांगे, थम खुश रहो बस। अरे मेरी बात सुणे, गृहस्थी जीवन के बारे में किमे जाणै सै के? अरे जब तेरी लुगाई नाराज सै, तो तू इसकी मान, ना जा बाहर। बापू जाणे क्यां तै कोनी, इसनै हर बात का बेरा है, न्यू बेरा है, आज किसकी फसल बिजवाणी है, आज किसकी ज्वार बिजवाणी है, आज किसका सामान ल्याके देणा है, उन पे तो बड़ी ध्यान रखै हो। अर घर में के के सामान रहे वो बेरा तन्नै? अरे अगलियां के बीस-बीस फोन आवैं, घर तै ही आ जा बेचारी, फिर तो कहोड़ा काम करणा चाहिए। के लगा वे तेरी बीस-बीस? के लगा? भाई, यो तो अच्छा करड़ा काम करया बाबू तुमने तो, मन्नै नाट्या था। करड़ा कोनी भाई, वक्त नै समझ अर अपणा घर बसा ले, जाण दे, किमे कोनी धरया फालतू बातां में। बाबू। बाबू, आखिरी बार कहूँ, जे यो मेरे तै ऊपर हो गया, बाहर जाओगा नी, मैं इस घर में नहीं रहूंगी। समझा लियो तेरे छोरा नै। ए बेटी, समझ। या उचाणा की धरती की है, अर मन्नै न्यू कही थी, ओड़ै के बगड़े माणस नै, डट जाओ, तो हमको करे काबू कोनी आवे। अरे तो तू ही काबू कोनी आण लाग रह्या। मैं बाबू जोड़े तुड़ाऊं? अरे भाई, चुप हो जा। राड़ तै तो बाड़ बढ़िया, क्यां खातर? कोनी जाणा तन्नै कित्ते भी। एक काम कर ल्यो, वा बेचारी बाट में खड़ी बाबू, ज्वार सूख जाएगी, मैं वा भिजवा के। देख, देख। भीतर चल। देख रहा के भीतर चल। अरे माणस हो जा। भीतर चल। तू ये मुश्किल भीतर चल। या बहू बुला के ल्याई सै, फेर न्यू कह सै बाहर जा सूं। पता किसे दिन आगे बराबर के बालक के ऊपर हाथ ठाणा पड़ेगा कि किसा दिमाग सै। आज आग लागणी थी उस कुट्टी कै भी। पैदल पैदल तो। देवर। हैं? बड़े रारा हो रहा है। राम राम भाभी। राम राम। के बात है? जमाए गोला लाठी ला दी के? घर कानी आण नै जी ना करता तेरा तो। भाभी, के करूँ, रोज के लड़ाई झगड़े रहा करदे। म्हारा घर नै ठीक सै। ये बाहर की थोड़ी आणा जाणा होया करदा नै, मैं तो सब किमे बंद कर राख्या। घर घर का काम करवा दिया करूँ मैं तो। सही सै देवर, राड़ तै तो बाड़ भली, के इलाज सै? हाँ तो जा मारी तो, आदमी एक तो मेहनत भी करे और फिर वा मेहनत आयोड़ी भी कोनी होवे। ना, सच। माता हम खुद दे करो थारा काम, कुकरे चलाओ, चाहे भूखे रहो और चाहे छिक के सोओ, मन्नै कोई दिक्कत कोनी है। जिदे तो कह्या करें, लुगाई का गुद्दी पाछे मत होवे, के बेरा कद कड़े के सोच जा। तो के करां अभी मत, और ठीक सै ना? जमा ठीक ठाक। भाई साहब कद छुट्टी आवैं? वे तो इब्बे ना आवे, थमने बेरा है, उनकी तो बॉर्डर पे लड़ाई छिड़ी ए रहे है, इब्बे तो टेम लाग जेगा। कोई बात कोनी भाभी, उनकी भी एक ड्यूटी ए सै, और ड्यूटी के है, देश की सेवा करण लाग रहे। सेवा तो है ही देवर, पर कोई बात ना, फौजी का तो काम सै। भाभी, जे आट भीड़ पड़न को फोन फान कर दिया करी थे। ना ना, कोई बात कोन्या, बता दूंगी, है। चलूं भाभी मैं। ठीक है। मैं बहू साची रोवै सै, यो कोनी माणस बणे। तो इतना जूत बाजी जा सै, फिर भी देख गाल में खड़्या बतलावै सै। आज बात करी। और जाए जो है ना, कितनी आण लागी। के करण लाग रहे है? इब्बे तो दिखदा होगा थोड़ा बहुत तो। पे जदे पूछूं, क्यों इस टंकी का तला बड़ रहा है? के बात है, रोटी कोन खाणी सांझ नै? तो इससे क्या था खाणी है, वे रे कट्टे भरे पड़े, वो पीसणा था। अरे बेकार रांड तू, वो तो डांगरां खातर रख रख्या सै, उसमें माटी न्यारी पड़ी है, भुरड़ी न्यारी पड़ी सै। अच्छा, जदे तो सोचूं मैं, या नन्ना कोनी पीसदी, अर पीसै तो इसा भूंडा भूंडा रंग, रोटियां का भी सुथरा रंग कोनी आण लाग रहा। मतलब तन्ने इसकी रोटी खुआ दी म्हारे तक? और? अरे ये देसी घ्यू राख राखी रे, बिना खाद की रे। मने कोनी बेरा था, देख, आज तो या पीस लिए फिर। मैं तो आपे कर ल्यूंगा, मन्ने नू कही थी जिद मैं आपे संभाल ल्यूंगा चाकी ने, तन्ने क्या खातर दातरणी बनना जरूरी है? फिर ठीक सै तो, आगे तो कोनी संभालदी चाकी ने। संभालदी कोनी। इब वो चून बेरा नी कै दिन काढेगी चाकी या। ओ, गेले गेले चाकी साफ हो जाया करे, नी के उसका पाटां का चिपे रहेगा। अरे 5-7 दिन तो यो चून चलेगा, पाटां का चिपया रहे। ठीक सै, या तो कई दिन चलेगा काम है। कोई नहीं, तो जो सा हो गया, जो सा हो गया। लै यो तो पीसणा मैं कर ल्यूंगी, तू और कोई काम देख ले नी, लुगाइयां आळा कामां में क्यां तै हाथ मारै है? देख स्याणी, इस गात नै चाहिए काम, ठीक सै, ठाली बैठ के खाणा मन्नै आंदा कोनी, बाहर तन्नै मेरा आणा जाणा बंद करवा रख्या है। इब घर नै पड़्या हूँ, घर का काम नै तो कर लेण दे। फेर खेत में नोला काढ ले, सब दिन लिकड़ ज्यागा। 12 बज रहे हैं। फेर शिखर दुफारी में जितनी भी खोदी करेगा नी, पसीना होगा चढ़ चढ़ और गात जमा ठंडा हो जाएगा। तू है क्या तो काम करण की आदत सै मन्नै। ठंडा अर डंडा अपणा बस का कोनी। इस गर्मी में जे हैजा हो ग्या ना, तो सारी जिंदगी मेरी तो न्यूए जागी। तेरा के बिगड़ेगा? मेरा क्यां तै कोनी बिगड़ै, जे तेरा किमे हो गया, तेरी गुआखोरी तो मन्नै करनी पड़ेगी। हाँ तो जाए तो, मैं अपणा काम नै ठीक पकड़ रह्या हूँ, कर लेण दे मन्नै। 4 बजे जाऊंगा खेत में। ठीक सै तो कर ले, कोनी रोकदी। इस बहाने उरै घरां तो पड़्या रहेगा, घर तै बाहर तो कोनी जावेगा। जा, वो छाज ल्या उन्नै जाके। फेर तेरा के सहारा होया, मैं और काम संभाल लूंगी। अरे इतने कपड़े हो रहे, ढेर लाग रहे, सारां का प्रेस मार दूंगी। ल्या छाज छूज। करड़ा काम है क्या भाई रांड का तो? सुणै है के? देख के घोड़े बेची सूती सै, खाट छोड़ दे या। क्यां खातर, के हो गया? अर तो भीतर लोट जा, मन्नै कड़ै जगह दोगे कोनी। फेर दूसरी खाट गेर लेते आप बराबर में, या मेरे के लिए टिक ली सै सारी। अर जब कोई बाहर का आदमी आ जाए तो के देखै? के देखै, सोणे तो लाग रहे सां। भीतर लोट जा तू। मैं को लोटूं नै। अर सुणै, एक बात बताऊं के? हाँ, बताओ। उनकै जयबीर होर कै, तू न्यू कह थी वा बहू जा रही सै। हाँ। आज तो उसकै पीहर आळे अर गेली पुलिस लेगी अर गाल में गाड़ी तो गाड़ी अड़ रही सै, सारे आ रहे हैं। अच्छा, नासे जा रहे सैं। देख स्याणा, के टाइम आ गया। नी पहलड़ी लुगाई थी, ऊढ़ पे भी मारया करते, सारा काम कराया करते, और वे किते चौकी थाणे में कोन जाया करती। रोए भीतर के भीतर आंसू पूंछे और बाहर नै आके फेर काम लाग गई। आजकल की है ना, काम तो किमे सै कोनी, चौकी और थाणा सब किमे घर बणा राख्या सै। अरे टींगरां की कमी सै, पहलड़े माणसां बरगे माणस को रह रे, मार कोन मारे, नहीं तो ये तो च्यूं भी कोन करे। डट ज्या, पहलड़ा बणने रहण दे, तन्नै मेरी भतेरी देही तोड़ी सै। मन्नै तो को बताई ना किसे नै तन्नै मेरा मारे सै। तेरी माँ रांड थी ना, चल्ला थी, बाहर नै आके खाट गेर लिया करती, भीतर में धड़ धड़ पिटे जाया करती। या तो मैं थी जो सब कुछ बर्दाश्त करगी, तो तेरले टींगर नै कह कै नै लगवा ले नै बहू का हाथ, सांझ तै पहले जंगले दिखा देगी। टींगर की कमी हुआ फिर, मैं तो आज भी दाब को मानूं तेरी। हाँ, हाँ, राम के नाम ले अर भजन गा, समझ में आई बात? ये तो वो टाइम जा लिया, तै मारया करता अर मैं पिट्या करती। खड़ी होगी, रोटी घाल ल्या, नहीं इब्बे पिटेगी। हद है, रोटी घाल ल्या तो रोटी तो मैं घाल के ल्याऊंगी, सुत्ती ठाणी के जरूरी थी? मैं कोन गेल लेके सुत्ती थी, रोटियां नै घाल के खा भी सका था। क्यों रात नै के भजन गावै थी? सारी उम्र चली गई न्यूए सुणदे सुणदे, समझ में आई बात? खावै सै अर सो ज्या सै। काम करूं सूं जब नींद आवै सै, तेरे की ढाल पत्ते ना पीट दी। कह तो दी, पत्ते पीटण आळा में भी दिमाग होणा चाहिए, हर एक का बस की बात थोड़ी सै। तो फेर के सारा ए दिमाग पत्ते पीटण में लगा देगा? और भी क्यां चीज में ध्यान लगा लिया कर, यो दिमाग है ना, थोड़ा बहुत ओड़ै लगा लिया कर। क्यों, मैं थारे काले चाब राखे सैं? सारी उम्र होगी धंधा पीटदिया नी, बूढ़ा हो गया, इब को दिन तो सुख तै जी लेण द्यो। सारी उम्र मन्नै हो गए धंधा पीटदे नै। माटी में माटी अर पाणी में पाणी बणी रही, लेकिन कही कोनी कद्दे भी। तै तो अपणा खाया, मुंह का हाथ पूंछा अर चलता बण्या। अर आज भी तेरे तो वे काम सै, ल्याऊं सूं रोटी घाल के नै, ना बोल ले। सारा खेती आळा मैं ही संभाल राख्या था, तै सदा ही यो थोड़ा डांगरां आळा टहलावै सै, और के करै सै तू? ए माँ! कसुत्ता ए दर्द हो गया। ए माँ! बेरा नी चैन तै कित मर जाए। हाँ, के हो गया? माँ, पेट में दर्द हो गया। पेट में दर्द हो गया? हाँ जमा। के खाया था इसा? इसा कुछ कोनी खाया, बस थोड़ी सब्जी खाई थी। ले, पेट रगड़ूंगी मैं तेरा। दिखा। न्यू थोड़ी ठीक होया करे। तो के फिर मैं के करूं? तावली सी डॉक्टर के ले चल नी, फोन कर दे, डॉक्टर आ जाएगा। आए, मेरे तो फोन भी कोन्या। अरे, मैं तो बाजार में, कुकर चालूं बेबे इब? माँ, किसे धोरै जाके फोन मिलवा ले, चाहे डॉक्टर नै उरे बुला ले, नी मन्नै ले चाल, कसुत्ता दर्द हो रे। ए, वो छोरा तो अपणी बुआ के जा रहे सै, और तेरा बाप बेरा नी कड़ै लिकड़ के जा रहे सै। इस आदमी नै कत्ती ए सुध कोन्या के घर नै बड़ ल्यूं अक ना बड़ ल्यूं। ए बेटी, ले खड़ी होके फाकी फूकी ले ले किमे, गरम पाणी करके ल्याऊं मैं। माँ, इब तो बैठ्या भी कोनी जांदा, 2 घंटे हो गए, जमा दिक्कत बण रही है, कोनी ठीक होंदी। तू देख ले कोई पड़ोस में होगा जाके ना। यो तो कसूता ए काम बन गया। ले मैं किसे ने ल्याऊं, अगर कोई बाहर ना आगे खड़्या हो तो। तू आराम कर। के आराम करूं मैं, बेरा नी के आग लाग गई इसका पेट का, कदे दर्द कोनी होया इसा भुंडा। ताई, के हो गया? कित भाजी जा है? ए भाजी कित जाऊं थी, वो बहू का ना पेट में दर्द उठ रहा है करड़ा, सै के छोरा घर नै। ताई, छुट्टी तो आ रहा है, पर इब तो वो भी कोन्या, वो भी शहर जा रहा है। हाँ, टाइम पे कोई ना मिले। इसा के हो गया? एक बार गोली दवाई घर आए दे के देख ल्यो, अक घणी आसंग कोनी। ए जमा ए आराम कोन्या, को उठा जाता ना, को बैठा जाता ना, पेट में गोडे दे रही सै कती। अरे इब तो कौन पावा दोफारी के। ए, मैं देखूं किसे ने, कोई मिल गया तो, राम का बंदा कोई तो मिलेगा। ठीक है, शिकार के टाइम कुतिया का ही होया ए करे है। जे दूसरे ने जरूरत होया करदी ना, जित तो तेरी बहू के नासां में तोड़ी पड़्या करती। इब खुद काट लागी, आ गया अड़ोसी पड़ोसी याद, किसे में तो राम बड़ेगा, जे दूसरे में कदे राम ना बड़्या, उसके नाम का जरूर बड़ेगा किसे में। चलो कोई ना, मालिक क्यों किसे का बुरा करे, उसका भी आराम ही होगा। ए दर्शना, सै के घर नै? हाँ चाची। तो मर रे। हाँ। के कर रहा है भाई तू? मैं तो के करूँ चाची, कपड़े धोऊं था और तो के। भाई, ये कपड़े लत्ते बाद में धोइए, एक बार घर नै चाल और या मोटरसाइकिल ठा ले अपनी। मोटरसाइकिल क्यां तै, के हो गया? भाई, बहू का कसूता दर्द उठ रहा सै पेट में। चल, एक बार अस्पताल में लेके चलांगे आसी। चाची, घर नै सूना छोड़ के क्यूकर जाऊं? अर मेरे आली माँ भी घरां कोनी, अर ये कपड़े भी धोने थे मन्नै तो। अरे कोई ना, घर नै ठा के ले जांदा। और रही कपड़े की बात, बहू का आराम होण दे, मैं धो दूंगी। चल। अरे आ जा ना, के सोचे सै? चल चाची, मैं मोटरसाइकिल काढ ल्याऊं। चल, तू तगाजे तै आ भाई रे। अच्छी समस्या हुई, खुद के काम कोनी करदे। यो बढ़िया काम सै, हैं? क्यां का? मतलब समझदारी की मर होगी आज के टाइम में? तो कोई बात भी होगी। वो शहर में लुंगवाड़े के बैठ के मोटरसाइकिल पर हांडण लाग रही, उसने टोकणिया कोई कोनी के? मन्नै सब किमे अपनी आंख्यां देख्या है आज। मेरा तो मन घर तै बाहर लिकड़ना बंद करवा दिया। के हो गया? के पटमेली आगी? के बात में माँ? ये वो किस तै बूझ के जा रही शहर में? अरे ओ भाई, घणा कड़ियां में तै ना लिकड़े, मैं गेल्या ए जा रही थी उसके। माँ, इन आंख्यां नै साफ साफ दिखण लाग रहा है। उस टाइम पर वो अकेली ए थी, तू कित थी उस पे? झूठ बोलण लाग रही। अरे ओ मंदबुद्धि इंसान है, जिस टाइम पर अल्ट्रासाउंड करने था ना, जब अकेली भेजी थी ना, तो मैं कती गेल गेल थी। अरे नू तो कहंदा कोन्या कि वो छोरा कितना काम आए सै, तने बेरा सै, कदे किते, कदे किते, मन्नै तो आधे हॉस्पिटल का बेरा भी कोन था। आगा आगा हांडे गया बेचारा काम करदा। अच्छा, देख कितना प्रोपगंडा चल रहा है, क्यों बिजली पड़ गई थी उसका? अरे न्यू बता दे पहले तो, क्यूकरे जीण द्योगे कोनी? म्हारी तो जान मरण में आएगी। तू नू बता, मैं भी घर ही कोन था, तू गाम जा रहा था, उस बहू को दिक्कत होगी तो भेजा कोनी? क्यां तै दिक्कत होगी? मैं था तो मेरे गेल्या, जा मर जा चाहे संग, दूसरा गेल्या गई क्यों? अच्छा, इतनी तकलीफ में मैं न्यू देखूंगी किसका गेल्या जाऊं, किसका गेल्या नहीं। अच्छा, मैं स्वादा में हांड्या करदा के लोगां का, दुख तकलीफ और जरूरत में जाया करदा। हूँ तो बेटा छोरा बात सच ए कहण लाग रहा सै, पर तन्नै हमेशा इसके कुचरणी ए राखी। जब तेरे ऊपर दुख तकलीफ आई, आया ना कोई बाहर का काम। नुए बेटा, बिगाड़्या नहीं करया करे किसे तै। के बेरा आस पड़ोस में किस टाइम काम आण लाग जावे। अगर नू कह्या करे, पड़ोसी आधी रात ने भी हेला मारे ने, चाहे वो कितना ही निर्भाग हो, जाना पड़ेगा। और न्यू बता, ये रोड पर चालते फिरते एक्सीडेंट होवे हैं, कोई किसी ने जाणै थोड़ी ना है, जो रोक के उसने अस्पताल में पहुंचावे सै। बस कर माँ, और कितना कहवेगी, आगी मेरे बात तो समझ में, खामखां ए गेल्या पड़ी रहंदी मैं। तेरे तो समझ में आएगी, मेरी जो लिहाज खूगी सदा तै की करया कराया, वो लिहाज क्यूकर आवै उल्टी। कोई ना, फिर दोबारा आ जाएगी, दोबारा जाना शुरू कर दे उनका घरां। मत को जाना है, चाहे किसे का किमे मरया रही हो, और ना कदे तन्नै जाण दूं। हाँ, गाम राम में म्हारी ब्याह और बेइज्जती करा दे, नहीं तो म्हारा गाम में सब तै ऊंचा हाथ सै। किसे का कोई दुख तकलीफ हो तो प्रदीप सब तै आगे भाज्या आवै सै। कि जा हूँ, 6 महीने हो गए घर तै लिकड़ना बंद कर रख्या। इब हम कहां सां या बात, कह इसने। गलती होगी, माफ कर दो मन्नै, दोबारा शक कोन करूं मैं, किसे धोरै जाइयो, किसे धोरै आइयो। एक बात बताऊं तन्नै, जिसका दिमाग में एक बार शक बड़ जाया करे ना, वो शक कदे भी कोनी लिकड़्या करे, और यो शक नाश करवा दिया करे। बस कर फिर, इब कितना सुनावैगा, होगी मेरे तै गलती, आगे तै किमे कोनी कहूं तन्नै। उलझ गया के थारा? इब पड़ जाण द्यो को देर। और मेरी बात सुण, पण बहू तो कह दी, लेकिन मैं तो फिर भी न्यू समझाऊं सूं, हिसाब से चालैगा ना, तो ही ठीक रहेगा। बाबू, मैं तो हिसाब से चाल्या करदा। इब न्यू बता, किसे घर में मर्द माणस नहीं है अर उड़ै बीरबानी नै किसे कितोड़ै जाणा है, कोई चीज मंगाणी है, अरे राह चालदा मुंह लागता माणस ती कह्या जाया करै है, इसका मतलब यो थोड़ी होया करै उसके चितड़े पाड़ ले। बस भाई, बस, हम समझ गए तेरी भावना नै, अच्छी ढाल समझ गए। समझ गई ना बेटी, आप भी समझ गए ना? चल बेटा, चल। हाँ तो मन्नै तो ज्ञान था ए, अणे के समझ में कोनी आ रही थी। हाँ तो भाई, म्हारै आगी है समझ में, अर या कहावत सही है, कर भला हो भला। अगर हम किसे की मदद करांगे तो बुरा वक्त में कोई ना कोई म्हारी भी मदद करेगा। अगर हम किसे के मदद में काम नहीं आवांगे, जरूरत का टेम पर खड़े नहीं पावांगे, भीड़ पड़ी में काम नहीं आवांगे, तो म्हारै भी कोई कोनी आवै। अर भाई, यो जीवन है, अर जीवन एक गाड़ी है, इसके अनेक स्टेशन आवैंगे, न्यू कोनी बेरा किस स्टेशन पै इसका आखिरी स्टेशन हो। तो भाई, तम समझ के चालो, सबके साथ चालो, अच्छा तरीका तै रहो। तो इसे के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी। और भाई, चैनल सब्सक्राइब कर दियो और वीडियो नै कर दियो शेयर। जय श्री श्याम। जय श्री श्याम।